वर्षातील 12 महिन्यात 5वा श्रावण म्हणजे सृष्टीला लागलेला 5वा हिरवागार महिना. गोवा कोकणातील सृष्टी लावण्य श्रावणातच उत्स्फूर्तपणे प्रकटतं. वृक्षवेली एका आगळ्या वेगळ्या सौंदर्याचा आविष्कार श्रावणात घडवतात. केवळ वृक्षवेलीच नव्हे तर एरवी कुणाच्या विशेष लक्षातही न येणारी तृणपाती, लहानातल्या लहान वनस्पती, आपल्यातील पुष्पलावण्याचं प्रकटीकरणच जणू श्रावण भाद्रपदात करतात. आणि त्यामुळे सृष्टीचा हा आनंद सोहळा व्रतवैकल्य सण उत्सवांच्या सादरीकरणातून द्विगुणित व्हावा म्हणूनच आपल्या पूर्वजांनी श्रावणात वृक्ष, वनस्पती, तृणपाती यांच्यावर डोलणाऱ्या पुष्पवैभवाला पूजन विधीत महत्त्वाचं स्थान प्रदान केलंय. पानं, फुलं, तृणपाती यांचा समावेश पूजाविधीत केला गेलाय, जेणेकरून घराच्या चौकोनी विश्वात बंदिस्त असणाऱ्या माता भगिनींना माळरानावर किंवा घरापासून काही अंतरावर असणाऱ्या जंगलात फुलपत्री गोळा करण्यासाठी तरी आपल्या शेजारणींबरोबर जाणं शक्य व्हावं. श्रावणातील व्रत रंगरंगांची उधळण करतच येतात. याच श्रावणात गोव्यात होणारी आयतार पूजनाची परंपरा वैशिष्ट्यपूर्ण आहे. भारतीय महिला सदैव पती हाच परमेश्वर मानून जगत आलीये. तिची व्रतवैकल्य, उपास-तपास हे देखील पतीच्या दीर्घायुष्यासाठीच असतात. स्वतःसाठी ती कधीच काहीच मागत नाही. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, आपला संसार सुखाचा व्हावा म्हणून ती सदैव झटत असते. हातातल्या चुड्यासाठी, कपाळीच्या कुंकवासाठी, केसातल्या फुलांसाठी आणि गळ्यातील मंगळसूत्रासाठी ती निरनिराळी व्रतवैकल्य करून आपल्या धनाच्या आरोग्यासाठी परमेश्वराची प्रार्थना करते. श्रावणातील रविवारी सर्व जगाला प्रकाशमय करणाऱ्या सूर्यनारायणाची आराधना करून ती पतीचं दीर्घायुष्य मागते. याच व्रताला म्हणतात आयतार पूजन. या आयतार पूजनाचं महत्त्व काय, हे व्रत कुणी करायचं, हे व्रत नक्की कसं करायचं, ही आणि अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात श्रावणातील हे आयतार पूजन. नमो नमः. बेरेस्तारच्यान श्रावण सुरू झाला आणि आज श्रावणी आयतार. गोंयान सगळ्यो सुवासिनी श्रावणी आयतार पुजतात. श्रावणी आयताराची एक कहाणी अशी आमच्या शास्त्रांत अशी मेळटा की एक ब्राह्मण जो दरिद्री आसलो आणि तो भिक्षा मागून आपले उदरनिर्वाह चलयतालो. असोच एक दीस तो भिक्षा मागत मागत एका घरा फुड्यान रावलो उबो आणि भिक्षा मागत आसतना तेका घरान कसली तरी पूजा, कसलें तरी व्रत चालू आसा अशें दिसलें. तेन्ना तेणें भितर वचून त्या सुवासिनीक विचारलें की तुमी हें कसलें व्रत करता. तेका पळोवन त्यो सुवासिनी मातश्यो भियाल्या सारक्यो जाल्यो आणि तेंच्यांनी त्या व्रताचेर कपडो उडयलो आणि ते धापून दवरले. तेन्ना त्या ब्राह्मणान विचारलें की तुमी हें धापलें कित्याक आनी हें म्हाका कित्याक तुमी सांगिना. तेन्ना त्यो सुवासिनी म्हणूंक लागल्यो की हें व्रत हें कोणाकूय तशें सांगूंक मेळना. जर त्या व्रताचो कोणें अपमान केलो जाल्यार तेका वायट फळ मेळटा. तेन्ना तो ब्राह्मण म्हणूंक लागलो हांव ब्राह्मण, हांव असल्या व्रतांचो, असल्या पुजेचो केन्नाच अपमान करचो ना. तुमी म्हाका हें सांगचें, हांव म्हाज्या बायले कडल्यान हें व्रत करून घेता. तेन्ना त्या सुवासिनींनी तेका तें व्रत सांगलें कशें करप तें आनी तेणें घरा येवन आपल्या बायलेक हें व्रत सांगलें. तेन्ना तेच्या बायलेन तें व्रत केलें आनी तेका सुख, समृद्धी, हें ऐश्वर्य हें सगळें तेका प्राप्त जालें. असो उल्लेख आपल्या आमच्या शास्त्रांत मेळटा. आतां आमी गोंयान हो जो आयतार पुजतात तेच्या फाटची आनी एक गोष्ट अशी की आमी निसर्गाकूय आमचो देव समजतात.
आणि सगळ्यात पयलीं आमकां निसर्ग सांबाळपाक लागता कोण जाल्यार सूर्य देवता, म्हणूनय आमी सूर्याची पुजा करतात। दुसरें कारण अशें की गोंयान पावस भरपूर पडटा आणि गोंयान डोंगर खूब आसात आणि त्या डोंगराचेर हर तरेची नवनवीन झाडां झुडपां वेली फळां फुलां वेगवेगळ्या भाशेन लागतात आणि ती फळां फुलां पानां ही सगळीं देवाक अर्पण करपा खातीर आपूण स्वता वचोन ती घेवन येवन तेची मागीर अर्पण करून पत्री म्हण किंवा फळां म्हण हें अर्पण करून ती पुजा पयलींचो लोक तशीच साजरी करतालो। आणि तेचें कारणूय अशें की आपली जेन्ना तपस्या आपले जेन्ना कश्ट हे देवा खातीर आमी घालयतात तेन्ना तेचें एक फळ आपल्याक चड मेळटा। अशा पद्दतीन आयज आयतार सगळी कडेन उत्साहान सगळ्यो सुवासिनी साजरो करतात आणि सूर्य चंद्र यांची पुजा करतात, पातोळ्यो मोदक अशा प्रकारचे नैवेद्य करतात आणि सांजची सूर्यास्ता पयलीं त्याची विसर्जन करतात आणि जी पत्री घातलेली असता ती तुळशीन विसर्जन करतात। तर अशा पद्दतीन उत्साही वातावरणान आमच्यो सगळ्यो गोंयांतल्यो ज्यो सुवासिनी आहात हे आयतार पुजतात। तांकां सगळ्यांक ह्या पहिल्या आयताराच्यो सगळ्यांक खूब खूब परबी। सुवासिनी आयतारच्या दिवशी उपवास करतात। या दिवशी त्यांचं सोवळं असतं। देवघरात पाट मांडून त्याभोवती सुरेख रांगोळी काढतात, समई पेटवून ठेवतात, पाटावर केळीचं पान ठेवून सोवळ्याने आदित्य पूजन करतात। पानावर एका बाजूला सुपारी तर दुसऱ्या बाजूला हळदीचं कूट ठेवतात। सुपारी म्हणजे सूर्यनारायण आणि हळदीचं कूट म्हणजे लक्ष्मी। सुपारी खाली अख्खे न तुटलेले 12 तांदूळ, त्याचप्रमाणे 11 बारांची वस्त्रे, दुर्वांची जुडी वाहून त्यांची मनोभावे पूजा करतात। विडा ठेवून अखंड सौभाग्याची मागणी करतात। द्रोण करून सुपारी आणि हळदी कुटावर उपडं घालतात। हे द्रोण प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या पानापासून बनवलेले असतात। पहिल्या रविवारी पारिजातकाचा द्रोण, दुसऱ्या रविवारी हळदीच्या पानांचा द्रोण, तिसऱ्या रविवारी अबोलीचा द्रोण तर चौथ्या रविवारी शरवंडांचा द्रोण करतात। आयताराला पत्री घालताना एका झाडाची 2-2 पानं घालतात। पत्री घालून झाली की नंतर फुलं घालून आयतार सुशोभित करतात। सर्व रविवारी हळद कूट व सुपारी तीच ठेवतात। शेवटच्या रविवारी विसर्जनानंतर सुपारी व हळद कूट काढून ठेवतात आणि हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी सुपारी फोडून खाण्याची प्रथा आहे। माझे नाव स्वाती पांढरे आणि आयज श्रावणी पहिलो आयतार आम्ही पुजला आणि आम्ही आयताराक 5 तरेची फुलांची पानां घेऊन तो आयतार आम्ही पुजलेलो आसा। आम्ही आयतार ह्यो सवाशिणी बायलां पुजता आणि ह्यो एक सूर्याचो हे करून आम्ही पुजलेलो आसा। ह्या वर्सा 4 आयतार येयल्ले आहा। ह्यो आयज आम्ही पहिलो आयतार पुजला। पहिल्या आयताराक आम्ही मुटल्यो उकडटा, दुसऱ्या आयताराक आम्ही पातोळ्यो मागीर दोणे आणि चौथ्या आयताराक आम्ही पोळे करता, म्हणजे आम्ही तो आयतार मागीर ते दिसा पाळटा। आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे। श्रावण हा धार्मिक महिना म्हणूनही ओळखला जातो, कारण श्रावणांमध्ये अनेक सण उत्सव समारंभ साजरे केले जातात। तसेच श्रावण महिन्यात मानवी जीवनाला एक नवीन ऊर्जा आणि एक नवीन उत्साह मिळतो। असाच श्रावणात येणारा श्रावणी रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे। सूर्य हा आपल्या आयुष्याचा एक अतिशय महत्त्वाचा भाग। आपल्या ब्रह्मांडातील ग्रह हे सूर्याभोवतीच फिरत असतात, त्यामुळे सूर्याचे आपल्या आयुष्यावरती त्याचा प्रभाव अधिक असल्या कारणाने श्रावणात येणाऱ्या रविवारी ह्या सूर्यदेवाची उपासना केली जाते। तसेच कुमारिका चांगला पती मिळावा आणि विवाहित आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभावं म्हणून ह्या सूर्यदेवाची उपासना करतात। ह्या श्रावणी रविवाराला आदित्य रविवार म्हणूनही म्हटले जाते। ह्या पूजेसाठी फुलझाडांची विविध फुलं पानं त्यांनाच पत्री असं म्हणतात, ती वाहून 11 आणि 21 दुर्वांची जुडी उभी करून त्यावर अक्षता वाहून आणि विविध फुलं ओम सूर्याय नमः ह्या मंत्राने वाहून ही पूजा संपन्न होते। त्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो।
तसेच सायंकाळी सूर्यास्ता अगोदर या पूजेचे विसर्जनही केले जाते. मला या पूजेबद्दल माहिती नव्हते, परंतु माझ्या सासूबाई पहिल्यापासून या पूजेची उपासना करत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून मला या पूजेची माहिती मिळाली आणि खरोखरच मलाही हे आवडलं. म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छिते की आजच्या युवा पिढीने ह्या आपल्या पूजा, परंपरा, उत्सव हे पुढे चालू ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आपली हिंदू संस्कृती, आपले सण हे अतिशय परंपरेने नटलेले असून ते अविरत चालू राहावेत असं मला मनापासून वाटतं. म्हणून प्रत्येक युवा पिढीने प्रत्येक सणांचं महत्त्व समजून उमजून ते साजरे करावेत. नमस्कार. सगळ्यांक श्रावण म्हयन्याची परबी. आज हांवें आयतार पुजलेलो आसा. आतां खूब जाणांक प्रश्न पडटा की आयतार पुजप हेच्या फाटल्यान कितें हेतू तो. सो आयतार पुजप म्हटल्यार ही एक सैमाची पुजा. सैम म्हटल्यार आमचो नेचर. सो नेचरान ह्या श्रावण म्हयन्यान सगळी कडेन हिरवळगार आसता. तितूनची थोडी हिरवळसाण म्हटल्यार पानां, फुलां, जंगली पानां, फुलां ती हाडून हाची पुजा करप. पुजा करप म्हटल्यार हे आमचो जो सैम आसा तेका खंय तरी आमी प्रिजर्व करून दवरूंक जाय, हे ट्रेडिशन दवरूंक जाय. पयलींच्यान आमचे जाणटे पुर्वज जे आसा तेंच्यांनी ही प्रथा जी चलोवन आयिल्ली आसा तीच आमी फुडें व्हरता. सो आमी जावं कितली मॉडर्न, बट खंय तरी आमचो हो ट्रेडिशन आमचो चलोवन येयल्लो आसा तो फुडें व्हरपाक जाय. आमी जितली मॉडर्न जाल्यार इवन आमचो हो सैम आसा हो नेचर मॉडर्न जावंक शकना. खंय तरी हेची पुजा करून आमकां तो स्थायीत करूंक जाय. हांवें आज आयतार पुजलेलो आसा. आशा करता तुमी हे ट्रेडिशन फुडें व्हरतले. आयताराच्या दिवशी आयतार पुजिला पाटावरी. रोहिणीतल्या नागा राख माझा मणी जन्मोजन्मी असाच आशीर्वाद जणू सुवासिनी या व्रतातून सूर्यदेवाकडे मागते. हॅलो, टोटल अजूनपर्यंत 15 भुरगीं शेणल्या सर. हय सर, चडशी 7 ते 10 वर्सां. हां, शाळेंत सोडले तुमी? शाळेन शाळा आसतना ती वचना न्ही साहेब. आणि आता तर सुटी पडल्या. तुम्ही आनी कितें साहेब? सर सुटी पडले आतां. तुमी आनी कितें सर? ना सॉरी सर ना. हय तुमी म्हणटाले हांव वचून पळयता आतां. वाव, कितली बरी शाळा. हे किती रे? चोरानो म्हजे कडेन खेळटा गोवा पुलिसा कडेन. सॉरी काका. सॉरी बिरी काय ना. खंय आसा ती बाकीची भुरगीं? अरे यार, रे सगळी भुरगीं भायर. चला या आता घरा. आम्ही येना घरा. आम्ही शाळेनूच रावतली. घरा आमकां सामको वाज येता. अरे
भुरगीं पयलीं शाळेन वचपाक रडटालीं, आतां घरा वचपाक रडटा. हो कसलो रे चमत्कार? चमत्कार न्ही, हो आमचो गोंय सरकार. अरे गांवांत गांवांत जर अश्यो सुंदर शाळा जाल्यो जाल्यार भुरग्यांच्या शिक्षणा बद्दल भिवपाची गरज ना. भिवपाची न्हू, आतां आमकां घरा वचपाची गरज ना. नव्या तमाचे सेरतुतराचे हें आमचें सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. नव्या तमाचे सेरतुतराचे हें आमचें सरकार. प्रमोद सावंताच्या खाला सपना जाता साकार. गोंयाचो फुल्लारे फुडार, खोशी सारे गोंयकार. भिवपाची कांय गरज ना. आतां दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.